ए भाई साला इस कौआ खातर सकाई मैं हमार मोबाइलो खराब हो गई। रुक चढ़ के देखा तनी मैं हमारा आम खातर लो तो हलो हो करे करे कौआ न बाप के बेटौआ करे करे हो हल हल। मोबाइल हमार खराब कर दिहल स। तो हलो आम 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 तो हलो कम खाए दे आवलो अब यही तो पानी आवलो चले लू तो हरिया तो नदी बीच नैया हिलोर मार। अरे यारो गोरुआ भेड़वा पका करता रे अरे गोरी हंगा ए गोरी हिलोर मार। चल देखिए चल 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 चल। अरे रगरुआ अरे ऊपर का रगरत रे। अरे रगरत नहीं की रे भैया झोरत नहीं बाक बुरबक नीचे उतर आओ तोरे के एगो बात उपाय बताई जाओ आओ नीचे उपाय बताई बस। हां नीचे रुक रुक आवत नहीं कूद जाई यहीं पर से ए कूद जो अब बता उपाय बता। उपाय ई रहल कि का है पर झोरत रे झोरला काम नहीं खे अब ई रतिया खाली अपने आप नु पाक के अमरुआ के चू जाई अपन मने पाक के चू जाई। हां त मैं बाबूजी बिटोर के खा गली हन जितना चुएला बाबूजी बिटोर ले करेलन हम रतिया का उनका ड्यूटी रहेला दिनवा में हमार रहेला और रतिया का मैं झोरत जालन खात जालन आया जोन बाचेला तौन हमारा के कह दन कि जो तू झोर अब दिन भर हम झोरिए रात भर उ झोरी। चल चल का झूठो के आम ओवर ले बड़े आम तो कबो करा जी। चल कहीं चलल जा घूमे चलल जा ए भैया घूमे हम जाए में ना तो बाबूजी मारे लगियन ठीक ना तो हम लोग के इधर बैठे के मतलब बैठल आना तो जा लो ठीक ना। चल तब अंताप छोड़ी चलल जाओ और ई बात ठीक कर ले। चल अंताप के छोड़ी चलल जाए चल लेके हरि का नाम और समय बिताने के लिए करना है कुछ काम। अरे क्यों नो गाव रे तू गाओ भाई तू गाओ हम गई गाओ तू गाओ रोज एकदम मजेदार तो ये देखा इतना पवन सिंह खेसारी नहीं रहू ओ याद आ गए गाओ अरे साला अरे रगरुआ बाड़े रे सारा गिरल वाली रे ससुरा और बकरिया चरतिया का रे रगरुआ। अरे ससुरा कहाँ बाड़े रे अरे हम खेतवा में बकरिया चलस हमार कमर में घाव लागल भाई कहाँ बाई भेटा जन तो मारम का बड़ी बड़ी मार इस ससुर से कोई के घरे भेजे हुई कि जाके बगीचा में आम ओगरी ई कहानी कौन मकर गस्ती करता है कमर हमार दुखाती है का कही सारा कहाँ बा एगो हमार बंसे एगो हमार कुपातरे जन्म घरे ले लिहलन सर वही मलाई खाला बुढ़िया खाले लपसी
भाई अरे बैठ के लपसी खियावत रे बुढ़ावा के मैं तोर माई अजिया मैं खेत चढ़ घल कहाँ चढ़ दियलस कहाँ चढ़ दिया लोग देखे जाए दे लौकता लौकत देखे गिर गनी मैं देख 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 गिर गइल त चश्मा में घाव लागल बा अरे जाए दो खाली मारही के फेर में रहला का अरे रह चिचो का रह दो अभी लइका खाली कहाँ चढ़तिया तुम देखा का चढ़ती होने अबे तो हाथ कोई नहीं है जामनी बबुआ भइल बाड़न ये देखो तरन दिन भर हम डरामा कर मैं बकरी आउ चरत रे इनके लौकत नहीं खेल बड़ा चर गो आंखी तब लौकत है नहीं खेजू बैठ के का करी जा बकरी नहीं खेल बताई ड्रामा कइले बाड़न छत कर तब तो हम लोग के डरमे लगा रहता ई ड्रामा क देले बाड़न मार देम कि ना कि त पूरी कमरिया एकरा आगे तू का जाने ल का जाने ला मरबा त बियाहवा के करी बियावा के करी तू मारी है ना तुरियन तो दवाइया के करई है ना मारा होई दवाई त हाथ हम यही खातिर नहीं है बबुआ न हां कि एक लड़की देखे हम जात रहनी हां तो एक से सोचनी के कोई दी कि बगीचावा ठीक से देखत रही या खेतो देखत रही साई खाने जाके हम साजी ले आई तब खाना वाना बनले रही तो या के नचनी का फल भरन धक हुर देम तबे ठीक हो जी हमरा तो लड़की देखे तोरे बारे ठीक बा की देखे जात रह हम देखे हम नहीं जा देखे हम नहीं खी तू का जेबे देखे हमार बियाह होई कि तहार बियाह होई वैसे क्या मतलब हम लोग देखे हम देखम ना हम गौर करिए हमारा ना बुझाई हम ही देख लेम तो तनिका हो जी रखे के बा हमारा की तहारा तू तो कहते कभी ना करम हम देख जाते देखे हम ना तो हम करम तो हम देखम आ ना नहीं तो तू देखे जेबो तो तू करी हा रखी हा रखवाई अरे रह दो काका रह दो जाए दस चिचो काका लिया चलो संगिया लइका के मन हो तू का देख ली अरे तो हम देखे ना कि जात तो हम देख लेम तो का हो जाई हमारे ने बियाह करे के बा लिया चलो देख ली चलो जा दे बबुआ तो लोग कहत लो तो हमारा देखिया नी ना चलो वैसन से कह दिया ना बूढ़ पुराने बात तनी बात तो देखा तर मर्द लागा तरन बात में मारे सेटिया गलन बुढ़ापे में ई नचनिया भइल बाड़ा एकदम एक बियाह कोइसनो होई बबुआ हम बियाह करे में बाड़ा हां तो चलो हम लड़की पसंद कर दे हम लड़की देखम तो भैया होई बियाह नहीं तो ना होई साहब हां चल हमारा पसंद से होई चल दम करू ठीक बात नहीं बबुआ एकदम ठीक बा एकदम हो चश्मा पहिन का पहिन रगरुआ आला पहिन ल ये ठीक लगे पहिन ल ल पहिन ये तो बियाह लड़की हमारा खातिर देखे जात रह कि अपना खातिर देखे जात रह है तो समझियो का है त नाये बात इन भोकाल को ही बबुआ जान तनी खो आ मोछियो दरिया बना ले लह देखो हमार दाढ़ी बनले नहीं खे आ इनके दाढ़ी बनी आए तो नया मॉडल रहे तो ठीक बा चल बा के हुरावा ठे दे चल बा चुपचाप करो सब चल चुपचाप चल हमारा के बुढ़ान वाला लगा लो लगा लो घर तो ठीक बा ओहो घर ठीक रहित न त ठीके रहल चलो देखला के बाद हां लड़कियो ठीके होई एकदम बाबूजी जी के आगे कर लो बाबूजी के आगे इनका फरहर चलो हो चित्त उनका का चलो या तक एकदम फरहर चलो या इन घरे करे देखो जाते जा प्रणाम जी प्रणाम आए बैठे हैं बड़ा लेट भइल ह अरे महाराज लेट बड़े बारखा बोली में लेटे न होई भाई साहब कौन आवे में दिक्कत ना भइल ह ना महाराज कोनो आवे में दिक्कत ना भइला एकदम आराम से नहीं हो जा हमनी के कहला है त गाड़ी भी भेज देले रहती आ गाड़ी के कौन काम भाई 4 जना बानी जा बोलत बतियावत देखत तनी कितना जुड़ दिन भइल बा आराम से पैदल चले नहीं आजा पानी पिए के ले आए से रे बबुआ ना ना महाराज पानी ना पियम जा पहले हमके लड़की दिखाई रहो आराम से तो बैठी भागत कहां बानी तो बैठत कहा बानी महाराज बैठल नहीं तो बानी पहले बनी ओसे कह ना ही चौकिया धइए के बैठल बानी के तनी बूढ़ पुरानी बानी तनी गिरो जाई लड़किया दिखा दी तनी बबुआ पानी ले आए से पिए के अरे आज महाराज पानी का पिए के बा लड़की दिखाई हमारे को भी पहले लड़की दिखाई बाद में पानी अच्छा रुकी बैठी ले के आवत है पे ठीक बताइए जाई जो ने अपने मन अच्छा लगे पहले पनिया ना पी ले रहती जा डरामा कइले बड़ा तो हो सही जा पय रहल या पियास लगल बा दुनिया भर के लागल बा पियास लड़कीए देखल भागल जाता है इसके देखल देखल नहीं जा शांति से बैठा में घर रोट से हो जाओ पानी नहीं ये कहत
लगा दे तेरा तो हो रही हो अरे का हो गए महाराज? कुछ ना कुछ ना है पानी में सब है। पानी पियो अपना बाबू के चढ़ाव कर रही जा रहो पे है पानी है। हां महाराज हम लड़की देखम तबे पानी पियो अच्छा अच्छा पी है पहले हां पहले लड़की देखम तबे हम पानी पिया में तो खाओ के पड़ जाए पहले लड़की दिखाई फोटो रहो अरे भाई ई तो लड़किया के माई जैसन बिया तो लड़किया कैसन हुई रे ए महाराज तनी लड़किया के दिखा देती अरे महाराज ये लड़के नहीं है। बाबूजी आओ तनी हमें निया से लेकिन हमारा ओर से नो समझिए होइल कुछ ना कोनो बात नहीं के चल हम घरे बताइम ना ठीक है तबे ठीक है बनो एकदम और सब ठीक बा? अरे बताओ लोग कौन बात लिखते ना आई कोनो क्यों बात नहीं तो करो? कौन है ला देखा नहीं बात कर दहन गोलाम तू भाई चिंता मत कर। पसंद भी है कि ना बुझाते कुछ और अरे कब पसंद दिया कुछ पूछ लो लड़कियों की क्या आवेला कि ना आवेला। पूछ ला अरे पढ़ लगी खाना वाना बना ले लड़की हमके पसंद है ना तो लोग हां आज जब भागिए कोई बात करो पसंद है काने सारा के भागल हो हाँ, तो हमके पसंद है डिस्टर्ब हो गई गई रहन लड़की देखे बुझात रहल कि रावणे के खानदान के ही ये एक हाथ के दांत रहल ह रूप देखे जोग रहबे ना कइल ह दहेज चाहिए उनका के नोट खाली गिने के चाहिए बुझात कि बेचे गई रहलन हमरा के का नाम हो तोहार पूजा। अच्छा तो पूजा नाम हो पूजा ना आ खाना ना बनावे दू का बनावे दू खाना बनाना है रोटी सब्जी रोटी बनावेला सब्जी आ मुर्गा आ साग में हल्दी डाले लू चला तो हमके पसंद है बारू कुछ नहीं सके ना। हाँ कुछ नहीं हमके बहुत पसंद है बारू अब ठीक बा अब शादी वादी के कुछ दिन उधारी गाना बनाई देख के जल्दी से बियाह शादी हो जाए हाँ तब आवत हो नोने से पूरा डांटा तनले मारम में बड़ा खाली मार ही के फेर में उ रहेलन हमारा के तो नहीं खेले की पसंद जा आवत तू ये बबुआ हम कहे का मारे तो के बैठल बा तू ही पूछ। अरे क्या हो गई लो अरे काहे मारता लइका? अरे क्या हो गई काहे भाग के आई लइका हां काहे भाग के आई काहे भाग के अरे भाग के आई एकर लड़की पसंद बिया की नइखे काहे भाग के आई काहे भाग के आई रहे तो का हम बियाह करम और ना हो जू बियाह ना करम त कहां बियाह करब होइसने लड़की से बियाह करम कैसन लड़की तारा के चाहिए इन राशन के परी चाहिए तारा के तो राशन के परी ना रही तो हवे एक हाथ के दांत बा ओकर एक हाथ के दांत देखल हो नजर में लड़की रहली सन त खूब बोलेली सन अब ससुरा में आई तो तोहार लाज लिहाज करी हमार लाज लिहाज करी तो मुंह बंद करके रखी ना बबुआ तो ओकर दतवा धीरे धीरे भीतर हो जाए अच्छा मुहवा बंद कैला तो भीतर हो गया रूपवा कैसे गोर होई और अरे क्रीम दुनिया भर के चल बा फेर अभी रोज लगाई न तो तू देखबा तो देखते रह जे महंगा नहीं
आ घर में रही तो घाम हम ना लगी नो एकदम गोर हो जाता आरा से भी अधिका गोर हो जाई। चलो सुनो बबुआ जनमते गोर ना भइलन तो घर में रहला से गोर ना हो जी। हाँ भाई गोर हो जी ना। हम बियाह ना कर मुझे सुन ल साफ बात बा। आछे छोड़ चलो लो एगो लड़की हम देखले बानी कह लो तो ओकर माई के काल विदा कर दी आ बात उस कर लो तो हई लेके के कर दी तो हमके ना पसंद बिया। तो हमके पसंद नहीं के ना तारा पसंद से ना न करम हम। अरे यू लड़किया के देख लो। देख लो एगो लड़की के का करे तू बा ओकर माई के हम विदा कर दी कहत काल माई बिया ओकर। हां बिया हां तो माई के भेजो तब देख लिया जा। हां तो देख लो बात उस कर लो तब देख ले वो लेकी। लेकिन हई देखे ना जाइयो में का है ना जा सकनी देबे बात कहले अभी जा तो बियाह होता लड़का के नाक मारा भी। हाँ तो जो फोन करके कह दिया कि भैया बियाह ना हो कोनो बहाना कर दिया। हो जी बात होती बात चलो पहले हम लड़किया कल देख लेंगे। चलो ठीक है दोनों में जवन बढ़िया कर दिया करा। आप सब माता बहन भैया चाचा चाची दादा दादी सब केहू के संगे गोड़ छू के गोड़ लागतनी। आप सब अपन आशीर्वाद प्यार दुलार हमनी के दही जा। टीम सेकंड 1 ई चैनल आप सब के ह। आप सब एके आपन चैनल समझ के सब्सक्राइब करी जा। हमनी के जौन भी वीडियो आवता ओकरा के लाइक करी जा कमेंट करी जा शेयर करी जा। हमनी के आपन प्यार दुलार आशीर्वाद जरूर दी जा कमेंट जरूर करम जा। यही के संगे जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज।